पापा जी ने मार रहा है। दोनों भाइयों में प्यार हो गया है, कुछ ना कुछ तो गारड़ू फेरना पड़ेगा। 50 लाख तो वैसे ही रेट है, 1.5 करोड़, 1.5 करोड़। बेचने के चक्कर में हो। हैं? हाँ, वो तो करागा ऐसा। बताऊं भी। ले भाई चा पी ले, मैं बना के ले आया तेरे वास्ते। अर ना इसमें मीठा ज्यादा, क्योंकि तू मेहनत ज्यादा करा ना। अच्छा, मीठी आ? मीठी तो है, इसका मतलब तो मस्का नहीं लगा रहता है ना। अरे एक काम याद रखिए, आज ना बापू गेल्लो खेत में खासा काम पड़ा, काम करवाना, समझ गया? ठीक। चाय तो बढ़िया बनाई। ओहो हो, आज तो दिखा सूरज पश्चिम ते निकल रहा। बिना लड़े मीठी मीठी बातां हो रही भाई, आज तो दोनों भाई आवा। और क्या, इब तो सुधर गए बापू हम, इब म्हारे मां वा बात नहीं रही। यही तो देखना चाहूँ था मैं। टू, थ्री, चलो। मेरी है, दे, मेरी है, मेरी है, दे, दे, मेरे, दे, देगा नहीं क्या? नहीं देगा। मेरी बोतल है, मेरी बोतल की ले रहे। चल, दे, चल, चल। पापा जी ने मार रहा है। पापा जी, ये मेरे साथ लड़ रहा है। रुक जा, मैं बताऊं थाने, थाने देमी साहब ने आफत फेर की। क्या हो रहा थारा, हैं? ले रहा दे बोतल यार। आ चलो, घरां चलो तुम दोनों। चलो पकड़। अरे लड़न आवांगे दोनों के दोनों। चल देख लूंगा तन्ने घरां। चल मैं देख लूंगा तन्ने। हाँ। अच्छा, ये तो काम लग गए खेतां में करण। दोनों भाइयों में प्यार हो गया है। कुछ ना कुछ तो गारड़ू फेरना पड़ेगा। अरे, बड़ा ही कमाऊ आजा खेत बन रहे। आजा, आजा, चाचा, आजा, आजा। आहो, चलाए तो गए हम। आजा, कोई बड़ी बैठ जा। कमाई हो रही है आजकल। हाँ, बैठ तो जाएंगे। तो सारा दिन हो गया काम, काम में ना बस। अच्छा। और? मन्ने सुन्या बंटवारा कैंसिल कर दिया थामने। ठीक तो है चाचा, खुश है हम तो। क्या बंटवारा करवाया, क्या करना था म्हाने? अरे खुश, तन्ने पता है इसकी जमीन की कीमत इब जहाँ करोड़ां में होगी। कोई बात नहीं चाचा, क्या लेना म्हाने करोड़ां ते? पागल, करोड़ां पीछे तो दुनिया पागल होई फिरा, तू यूं कह रहा मन्ने क्या लेना करोड़ां पै। तेरे बापू ते तो मैं बात कर नहीं सकदा, पर तेरे ते तो कर सकूं मैं। हाँ, ठीक है, ठीक है, कर सकदा। चाचा लगूं मैं तेरा, मेरी तो मानेगा? हाँ, मान लांगे चाचा, क्यों नहीं मानना? तो ही तो कह रहा मैं, इसका करवा ले कुछ, कुछ बन जाएगा। वही खपा खून हो रे सारा दिन, यहाँ खपा खून, खपा खून। चाचा, तन्ने किस तरह पता है इसका जमीन का रेट करोड़ां में है? मन्ने कल सर्वे वाले मिले थे मन्ने, मैं खेत में रहा था जिस टाइम। अच्छा। हाँ, उन्हें पता क्या बताया था मेरे ते? क्या बताया? कह रहे हैं इसकी कीमत तीन गुणा देंगे हम। 50 लाख तो वैसे ही रेट है, 1.5 करोड़, 1.5 करोड़। अच्छा, 1.5 करोड़ रुपया इतनी सी जमीन का इसका? तेरे बाप गेल तो मैं बात नहीं करता, मेरा भाई जरूर आओ, उसकी मेरे ते शकल शकल मिला, विचार नहीं मिलते हैं। तेरे फायदे की कह रहा, तो बूढ़ा मर जाएगा थोड़े दिन में। फिर जी यो खेतां में कसियां बजांदे। 1.5 करोड़ के बारे में सोच, 1.5 करोड़ के। देवल। आ चाचा, आ जा। दिखा कल्ला पड़या, इसका बाप को नहीं है और दाबूं इसमें। हाँ भाई देवल। हाँ चाचा। हैं? इंगा नहीं, इंगा बैठ जा, के बड़ा मार दूं। आ जा, आ जा, इंगा बैठ। पूरी इज्जत करा है मेरी छोकरे, तो पूरी। और सुना चाचे। बस बढ़िया। तेरा बापू कहाँ? बापू तो बाजार में जा रहा। अच्छा, बाजार में जा रहा है। हाँ। और दीपक कहाँ जा रहा? खेत में जा रहा चाचे। अच्छा, खेत में। घरां घरां रहा, बाहर की भी कुछ खबर खुबर है तेरे पर? ना। हैं? क्यों, क्या होया? थारी जमीन में पता लग रहा है, हाईवे लिकड़ागा, हाईवे। हैं? हाँ। करोड़ों रुपए कीमत होगी, करोड़ों। करोड़ों रुपए? हाँ, 50 लाख का तीन गुणा, 1.5 करोड़ का किल्ला। तन्ने कुछ नहीं पता? ना चाचे। अच्छा, दीपक ने तो पता। हैं? हाँ, मन्नू पता लग गया, जमीन बेचने के चक्कर में हो। हैं? हाँ, वो तो करागा ऐसा, अर तो साले करिए फरमाइशां। अच्छा चाचा, वो बात है। हाँ, यू ही बात है। ओ नोनू, नीचे उतर जा, गिर जेगा। फटाफट आ जा नीचे। अब की बस आगे 2 मिनट। हाँ बेटे, आ गया खेत में ते? हाँ बापू, आ गया। बस निमेट दिया सारा काम, वो ना खेत का जोन सा बच रहा था। अच्छा, अच्छा। वो सारा कर दिया उसने, निमेट दिया। अच्छा, वो काम कर दिया? सारा कर दिया। ठीक है। तो वो द्वारा सारा साफ। तो चेरी चूरी बो लेंदे, चेरी का टाइम हो रहा। देखो, उसने किराए पर ट्रैक्टर देखो वो उसका, और फिर अपना सारा हाँ, कोई ना। हाँ, देखो चेरी चूरी का, देखो अपना बीज बूज जोन सा लुआणी बोणी कौन सा करना, वो अपना करो, लेट हो रहे हैं फिर। ना, बस शाम शाम ने देखो, शाम शाम ने बो देंगे बस, आज चेरी। तूने देख देवल नू कहा है, वो तू करवा देगा गेलो लग लोग का, करना पता नहीं होगा अपना। कर रहा होगा वो तो कुछ। हैं भाई, आज तो शहर गया था। हाँ, गया था। क्यों, मेरे ते बिना बताया गया था? क्यों, हर बात तेरे ते बताना जरूरी है क्या? और बतावा के नहीं, छोटा भाई नहीं हूँ मैं तेरा? छोटा भाई तो है, पर तेरे ते किसने बताया शहर गया था मैं? वो चाचा आया था आज दिन में, वो बता रहा था। अच्छा, तेरा चाचा है यहाँ दिन में? वो कह रहा चाचे ने बताया है। वो चाचे के ना ज्यादा चक्करा में रहा करो है। उसकी शकल मिला मेरे ते, जुड़वा मेरा हो। उसके विचार नहीं मिलते हैं मेरे ते। उनने मतलब उल्टे ही काम करे हैं, लोगों के घर ही पड़े हैं। अपने दिमाग से सोचा करो कुछ। बापू, चाचा आया था सवेरी, बता दिया उनने मेरे ते, यो ना खेत बेचागा अपना। ओए, तो अपनी जबान ने लगाम दे, समझ गया? क्यों दो अपनी जबान ने लगाम? गया था तो शहर में। अच्छा, बताऊं भी। कर गया मेरा मतलब काम, कर गया। ई बाबा का नजारा। छोटो, क्या खाना है? हैं? थोड़ी बहुत ही शर्म करो, क्यों लोग कहते तीसरे दिन तमाशा दिखावा तम, हैं? पहला 6 महीने पहला तमने फिर बंटवारे का मुद्दा उठाया था, हैं? जब थम बड़ी मुश्किल में समझाए थे मन्ने, ई फिर तम उन्हीं काम में पकड़े गए। बापू, इब तो हिस्सा वो होगा, और वो करागा, जैसी इसकी हरकत है ना, इब तो हिस्सा होगा। इसकी बापू, पहला तो तन्ने जो खेत बेचण गया। पर इब का तो हिस्सा होगा पक्का। ताली तो दोनों हाथां ते बजाएगा, हाथ ते नहीं बजदी है। बस ये भी हिस्सा होगा, 1 मिनट रुक जा, मैं लियाऊं कागज ठेका बस। जिसने तेरे, हिस्सा होगा, तेरे पक्का होगा, हिस्सा मारी ना, हिस्सा करूंगा। उसने तेरे कान में फूंक मार ये गलती किसकी? तूने खेत बेचण जा रहा, बापू भी लगता है, यो क्या बात हुई? तू भी बेच देगा, मेरी बिना उसके बेच देगा क्या खेत यो? नहीं, पकड़ कागज अपने, और आधी तेरी, आधी मेरी, हो गया बंटवारा। वही हो गया बंटवारा, बापू बंटवारा ना कर दिए। यो क्या? मैं दीपक, सन ऑफ बिंदर, ग्राम उगाला में मरबा नंबर 6, खसरा नंबर 7 का 1/2 भाग में से आधा भाग देवल। ये क्या भाई, यो वहां से तन्ने कोई प्लाट लिया क्या? मैं बता रहा बापू, मन्ने दो दुकानां ली थी उगाले में। अच्छा। दो दुकानां और मन्ने अपना भविष्य सुधारने वास्ते ली थी भाई, मेरा भी और इसका भी, इसकी भी सोच के ली थी। एक दुकान इसकी ली थी और एक मन्ने अपने नाम ली थी। अच्छा। क्यों न्यू सोचा ना मन्ने धोखा देगा मेरा बड़ा भाई। हाँ। ऐसा नहीं हूँ मैं। और मैं बिंदर उसकी चाचे चुच्चे की बात मानने वाला नहीं हूँ। यो न्यू सोचा जो मैं शहर में अपने नाम रजिस्टर इसने तेरे नाम प्लाट करवा दिया वहां दुकान का लेका, तो फिर सिर फोड़ने नहीं हो रहा इसका? तो अपना खेत बेचण जा रहा था। कौन सा खेत बेच दिया मन्ने? सारे घरां बैठ कर सलाह तो कर ले करो। सलाह। अरे मैं अपने पे एक दूसरे पर चल, तो मेरी बात सुन। मन्ने खेत बेचा, मन्ने खेत बेचा, कागज दिखा ले, खेत बिके हुए। शहर में गया था मैं, तो चाचे ने बताई थी बापू बात। तो उसकी सारे रतने की फूक ज्यादा बड़ी होगी। अब मैं नहीं किसी के तेरे भाई का विश्वास छोटा रह गया। मैं नहीं किसी की फूक मारा, खेत बेचण जा रहा था। मन्ने 17-18 साल का कर दिया तो पाल का, और तू भी भाई 30 साल का कर दिया। मेरी वैल्यू जीरो है, रतने की वैल्यू ज्यादा होगी। उसकी सबरे की शकल मिला मेरे ते, जुड़वा भाई मेरा हो। मेरे विचार नहीं आज तक मिले उसते। उसने सबरे ने लोगां के घर पाड़े आ। थारे में भी तो दिमाग होना चाहिए कुछ थोड़ा बहुत। अच्छा, यहाँ से सिर फोड़न लग रहे एक दूसरे का। बात बता बापू, मैं उसकी बात मानने वाला? इतना दिमाग मेरे में भी है, उन लोगों ने घर पाड़ पाड़ के अपना घर बसा रखे हैं। अगर ऐसी कोई बात थी तो मेरे ते कहंदा। आया तो बापू, मैं भी किसी की बात तो मानी हो, चाचे की बात तो मार खेत बेचने जा रहा था। जद रतना तेरे पे आया था, तन्ने जदी क्यों नहीं कहा भी मेरे पे चाचा आया था, न्यू कह के गया, तन्ने बताई मेरे ते या बात? बापू तो घरे नहीं था। मैं तो था घर, हाँ, मेरे ते बात करदा आण का। यो उसके घर नहीं था, यो खेत में था, खेत में इस पर भी आया था बापू चाचा। मैं घरां नहीं था, मैं शाम को तो घर आ गया था। तो मैं तो कह रहा मेरे पे आया था, पर मैं उसकी बात में नहीं आया था। तन्ने जद क्यों नहीं बताया मेरे ते? यो कागज देख, इसमें एक दुकान तेरी और एक दुकान मेरी। मन्ने भी तो कुछ सोच समझ कर ली होंगी ये दो दुकानां। भाई, तेरा भी तो भविष्य सेट करना मन्ने और अपना भी करना। तेरा भी कल ना ब्याह होगा। तो इसते न्यू पूछ बाबू, ये खेत बेचण क्यों गया था रे? वो ताऊ खेत बेचण नहीं गया था, ये दुकान है जो ये नाम यार, इसने सारा पर्चा तो सामने काढ़ कर रख दिया भी मैं करण क्या गया था, फिर भी खेत बेचण, खेत बेचण, एक ही बात दिमाग में चढ़ रही है। चाचे ने बताई थी मेरे ते वो बात। बस ये चाचे बढ़ रहा बस इसके दिमाग में, तो चाचे ने पता नहीं क्या घुट्टी घोल के पिलाई थी। मेरे तो कोई घुट्टी नहीं लाई, मेरे ते चाचे ने कहा था, कहा तेरा वो दीपक भाई खेत बेचण जा रहा। असल में गलती मेरी है भाई, मन्ने तम सिर पर चढ़ाए हैं, मन्ने तम सिर पर चढ़ा कर रखे, इसकी सजा मन्ने ही भुगतनी पड़ रही है। अगर तन्नू सिर पर ना चढ़ांदा ना मैं, तो आज यो दिन नहीं मन्ने देखना पड़ा था। जो चीज कहा था, ते वा चीज लेने का थी। इब उसने जो कह दी रतने ने, मेरा खर्चा ठा लेगा, अपना खर्चा उसी को ते ठुआ और उसी के घर रह जाएगा और वही तेरा ब्याह कर लेगा, ठीक है? जब तो उसकी एक मिनट में बात में आ गया ना, म्हारी परवरिश तो तेरे वास्ते कुछ नहीं रही है। जा, बग जा, उसी रतने में रल जाएगा। कोई नहीं बापू, मैं जाऊँ ना एक मिनट, रतने चाचे ने बुलाएगा। मेरे ते कहाँ ले जा भाई? वो चल बापू बुला, वो चाचे चल, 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 चल। मैं करूंगा क्या मैं? तू करेगा क्यों नहीं? जो सी तन्ने फूट पवाई है या नहीं देखा था तो सुधारा करिए ना। अरे घर की बात है। बनाया बनाया का मुंह नहीं तो सिखावा उनने सीधे। यार जो ले बापू, लिया आया इन्ने मैं, देख इन्ने पूछ। आजा भाई आजा। ऐ शर्म तन्ने कुछ, तन्ने मेरे घर में जूत बजवा दिया है। यही काम करे तन्ने सारी उम्र। मन्ने कैसा जूत बजवाया? मन्ने कुछ नहीं कहा इनते। मैं इतना बेला नहीं हूँ, मेरे पास पता कितने काम आ, मेरे पास इतने काम आ, मेरे टाइम नहीं है इतना। यही है, इसी ने सारी आग लगा रखी है। वो भी इसी ने भड़काया था बापू, और मैं भी इसी ने भड़काया था। मैं तो इसकी बात में आया नहीं। मन्ने क्या कहा? वो है इसकी बात। मन्ने क्या कहा तेरे ते? क्यों तन्ने नहीं भड़काया मैं? भाई दीपू तो जमीन बेचण गया शहर में। मन्ने नहीं कहा। और किन्ने कहा? मन्ने न्यू कद कहा जमीन बेचण गया? नहीं कहा, वो भी तन्ने ही भड़काया यार, मैं भी इन्ने ही भड़काया, इन्ने यो ही है, यो ही है, आग लाने वाला। मन्ने तो पता लगा था भाई, यो सर्वे में जमीन है रही आया। नहीं, हाँ। ये भी है, यो भी है, इसी नु पकड़ो। भाई रोड थारा सर्वे में रहा, थारी जमीन है रही, मन्ने न्यू तो कहा। तेरा कौन सा यहाँ नेशनल हाईवे लिख डलना है, हाँ। थारे आपस का घर की बात हो, मन्ने क्यों बीच में बढ़ रहे तुम? हाँ। या सारी आग ना तेरी लुआई हुई है चाचे, मेरे मान चाहे ना मान दो। अरे मेरे भाई, तो ये न्यू न्यू कर करके ना, ये पता है ना तू कौन सी ये चाला खेल ला, तो ये न्यू न्यू कर कर। मैं कोई चाला नहीं खेलता हूँ, मेरे पे इतना टाइम नहीं है, मेरे पे बहुत काम है गाँव के। बता तेरे पे कितने काम है, सारा वो ये आधा वो तेरे ही पाड़े आयो। अरे रतने, शर्म कर ले, मनु पता तेरे पे कौन से काम आ, तेरे पे लोगों के घर पाड़ने के काम आ। सारा दिन ये लाइयां बजाइयां ही करता फिरा तो, उसके घर ते लिकड़ उसके घर बैठ, उसके घरां ते लिकड़ उसके घरां बैठ, यही काम है तेरे पा। सारी उम्र हो गई तन्ने काम करदे ने। कदी अपने भाइयां के धोरै बैठे तो, कदी मेरे धोरै बैठे तो, तन्ने मेरी काट ही करी है लोगां पा। रुक जा चाचे, जागा कहाँ? तन्ने मैं भी बताऊंगा। बाबा, पकड़। अरे, घर हाथ अपने आप सुन जाना था। बापू, बापू, लट ले अपनी सी। और बच गया चाचा, आज लिकड़ गया। अनी आज तेरा भुरता बदन दे, क्या तू सारा दिन न्यू दाढ़ी दाढ़ी करता रहा ना न्यू, या तेरी दाढ़ी पाड़ दे आज। जान बची तो लाखों पाए। अगर बंटवारा करना ना तो दुखां का करो, खुशी साथ रहने में, बंटवारे में नहीं है। अगर कट्ठे होकर साथ रहांगे ना तो कोई रतन थाने ले नहीं सकदा है। वो मेरा जो भाई है ना रतन, उसका नाम ही रतन है बस, रतन कोई नहीं है उस पा, उस पा सारे कंडे ही कंडे हैं। सही कह रहा बापू तू, बिल्कुल, बिल्कुल सही कह रहा। उनने ना भड़काने में कोई कसर नहीं छोड़ी थी, अपने कानी तो उनने पूरा जोर लगाया। मेरे ते भी बापू ने न्यू कहा, कहा तेरा भाई खेत बेचेगा। मैं कह रहा, हमने पूरा जोर लगाया। बेटे, आज ते 6 महीने पहले यो ही कलेश होया था, और थमने अपनी गलती भी मान ली। तो आज उस रतन करका फेर म्हारे घर में दोबारा दिक्कत होई है। आगे ते ऐसी दिक्कत नहीं आनी चाहिए, ना ऐसी कोई शिकायत आनी चाहिए। तम समझदार हो रहे हैं, हमने खुद पता हमने क्या करना क्या नहीं, किसी के बहकावे में नहीं आना है। ठीक है बापू, बस इब इसका माफ कर दे बापू, इब इसका माफी मांग रहे। आगे ते ऐसी कोई भी हरकत म्हारे लड़ के नहीं होती है। इसने भी थोड़ा सा मैं समझाया करूंगा। ये लोगों की बातों में बहुत जल्दी आ जाता। बड़ा दुख हुआ जब तुम दोनों लड़ा ना, क्योंकि मैंने पता नहीं क्या क्या सपने लेकर थारे ते पाला था। सही बात है। क्या क्या सपने मैंने सोच रखे थे थारे दोनों वास्ते। मैंने बहुत दुख देखे हैं जिंदगी में, क्या क्या नहीं करके मैंने तम पाले हैं, मन्ने नहीं पता। मैंने कितनी मेहनत करी है, कहाँ कहाँ मैंने काम करया, किसी ने मेरा साथ नहीं दिया है। पता नहीं कितनी लोगां के आड़े मिन्नतां करी, तब जाके यहाँ तक काम पहुंचा। बापू, मन्ने माफ कर दिए, फिर जो गलती है भाई तो भी माफ कर दिए। ऐ क्या भाई? अच्छा चल, फिर भी बता, दुकान का क्या नाम रखांगे? भाई भाई गारमेंट्स यो रखांगे भाई। ठीक है बापू। बापू, ये कोई शिकायत नहीं मिलनी। टेंशन नहीं लेनी, बस तन्ने ये आपां दोनों भाई तेरा नाम रोशन करांगे। नाम किसी की बात में आए ना, कोई रतन चाचा ना कोई पतन चाचा, भाड़ में गए सारे, राम नाम रोशन करांगे तेरा बापू ही। और जो भी चीज लेवांगे, आधी आधी लेवांगे। अगर यो लेवेगा तो आधी मेरी लेवेगा, अगर मैं लेऊंगा तो आधी इसकी लेऊंगा। इब हम दोनों कट्ठे।